चल ताला वाला मार इहो मेहरारू एगो बटले बिया के जानी कहाँ भोर ही भोरे निकल जाती है गांव घर में बना लेती है इतना सखी चले है चल जाती है लागत भोर ही जाके घूमे चल जाती है कहीं आ हमारा इन्हें ड्यूटी के टाइम हो गई अभी तक ले खाना पानी कुछ ना मिलल चल छोड़ा मार देनी ताला यहाँ तब दिन भर गोर यहाँ सानी के तो खाना बन न चल आदमी कहला कि सुबेरे सुबेरे घुमला से मन फ्रेश हो जाला कतना देह हल्का हो गई ना तो घर में खाए आ चुपचाप पड़ रहा आ सखी से ले कहाँ जैबू बतियबू आ का निमने बात बतियबू बेकार हो जीबू आजकल कुछ जुग जमाना हो नहीं कि केहू कहाँ बोले बतियावे खातिर चलो गरमे गरम बनाए जाए गरमे गरम खाए जा मर्द मेहरा बैबे कैल बना ये कौन कहीं कि 2-4 गो लोग लेके बावन के हुए फेर प्रभाव बाटे चलो आई हो दादा हई देखन ई तो ताला हन के अब पता ना कहाँ चल गईनी हम तन की घूमे का चल गईनी आई ताला वाला मार के 9-2-11 हो गईनी वहाँ के पता नहीं खे कि नहीं कामों पर जाए के बा खाना पानी बनी कि ना बनी गजबे हमार मरद बानी अब बैठ के इंतजार कर कि कब आइला या कब ना आइला वैसन तो आदमी हम ना देख तन की ना करना कि मेहरानू कहीं घूमे फिरे गोइल तो एक आध घर के काम बाटे कौ दी 2 गो भौजाई बैसन 2 लाख के बैसन कौनो काम के नहीं किसन एको बार हमरा के नीमको सतुआ से ना पूछली सन जब अपन भौजाई ना पूछी तो दूसरे के है ना जाई चले तो चहेटन भौज के हैं उनकर के जाई खूब सधाई तब घरे जाई देखो तनी कि का कर तड़ी अपना घर के काम काज करे में कोनो शर्म बाटे ऐसा नहीं मरद बानी तन की ना करी ना कि नहीं मेहरानू एनो चल गई तो जन काम बतन तन में कह दिया तो खुश हो जाई अरे मर्दे त नहीं अब तकले इनकर उपासे बा बोले लगले हइए नहीं की के जने कहां का हो भौजी खराब हो गई बा काजी देर बाबा का हाल चल बा ठीक बा जी बोल ठीक बा अब देखो तनी कि मोहन मार के बैठल पर कह तनु कि ठीक बा जी देवर जी बोई ठीक का करी जी और बोय के जने कहां चल गइल हनी कहो का अब तकले तोहरा उपासे बाटे ई का कहत नहीं देर बाबा रवा अच्छा का सरवा मजाक करे लगत हनी बाप रे बाप लगावले नहीं खू ए ई कुल का तू बोलत रहो अगल बगल में कोई सुनी त का कही तब नेवानो ना भइल हो अब तकले ए देखा हमार मुंड मत खराब करो चलो बेशरम कहीं का एकदम लाज शरम घोर के पिघल बड़ा का अरे बाड़ा हम आसारा लगा के तोहरे के ओइली कि हमरो काम चला देबू अरे मुआना तनी मनी हमरो के नेमान करा देबू देखो तोर मुंह नो चिले जनले जितने इज्जत से तोर से बात कइला पर उतने कपार पर चौक गइल बड़ो आ तार के गांधर में तक 1.5 नंबर के नजर आवतनी अरे मत ऐसे काहे कहत हो ना तहारा ले बढ़िया शरीफ केहू गांव घर में नहीं खे अब भाड़ा आसारा लगा के तोहरे के नहीं हमार 2 गो भौजाई बाईसन मुहनिया 2 लाख के बाईसन काम के ना काज के दुश्मन अनाज के खाली भाई के चपकर रहली सो सुतर रहली सो आ एगो लोटा पानियो मांगने ना भौजी त ना देली सो जान जा ऐसे मुंह उठा के चले लेवे हमारा के हम नहीं हम तोर के ऐसन तैसन नजर आवतनी ऐसे चलते चलो फलाना भौजी कहां बेशरम के ना बगल तू जैसे बहिंगा बा कहीं का अब तक नहीं खूब कहले अरे मुआना मार दे न कि ये कहले में भर मुंह माटी ले चिंता ही नहीं कहता भौजाई रोज हमारे सन भौजाई रहती सुन त रोज लाते कचरती सुन तारा चिंता ही नहीं ख मर्द केतना छनकोतिया पटकोतिया एक तो ई सब रही फायर पिया काहे को प्रेम से का करी बोल बतिया दिहनी लागत है जे हमर दाल गोले वाला नोई खे ए भौजी का हो जल्दी लगावा ना अरे मुआना मार दे गोठवा उठा के कि नहीं त फट देना मुहवा घूम जाई चिंता ही नहीं ख एगो तो हमर दिमाग खराब बा कि मरद सुबह के चल गइल बा के जाने कहां में आ दूसरे में आके ई किची किची कइले बड़न आज तार उपासे रह जाई देखा ना मन बा तू कह दे तनी कि मान जा न तो उठाई तो सचमुच में मार और दे हमार तनकियो फेर प्रभाव नहीं खे बहुत तर्क तोड़ू बताबो मत गजब बारू हई तहार उपास नहीं खे चूल्हिया एकरा में गोइठा लगौले बारू का हो नाश्ता बनवले बारू जब नाश्ते ना बनैबू तो नेवान कैसे होई
ए का बा मत तू कबेले का कर आप कहत रहनी ये त कौन एक तार उपास बा चूल्ही जा उपास बाटे चूल्ही में गोइठा लगौले ही नहीं खूब आगे कहां लगौले बड़ू तो तू चूल्ही के बात तो करता कौन चीज के बात करत रही कौन चीज लगावल जय रे ऐसन किसन कहला हम कुछ और सोच गई नहीं हां ये मर्द जी रोज वही काम में लागो रहेला उ ना बुझी कौन चीज में का लगावल जाला तो तारा कहेला ना का भौजी अबे आगे हो गई कुछ जोड़े कुछ नाश्ता उस्ता नहीं क्यों बनैले तो चूल्हिया के जरिया बैठल होते का में कहे वाला कौन बड़की बात बा सब कोई त जाने ला कि चिल पोताला सुबह सुबह ओकरा में आगी लगावल जाला नाश्ता बनावल जाला बस सरवा हम एकरा तो नहीं मूड कि खराब हो गइल। चाय नाश्ता भेटाई चली भौजाई जा के दे तेरे बाबा हम गलत सोच आ गई तू तो मार गोइठा चिफरी ले पाथ देलू हमरा के तो तोर सोच सोच कहेला तो तू गोल गोल घुमा के कह देगा त हमरा ना जाने भौजाई हो ये हो आ कहिए देनी त कौनो शिकायत वाला बात कहले मई आ तू खराब बात बाटे देखत नहीं की ताला मार देले बड़न आयो अब लेगो चाय बिस्कुट ले भेंट नहीं के अरे मर ताला मारा गेल बा हो के जाने कहां चल गए बने देर बाबा हम तन के चल गनी रोड रे घूमे अब तले वो तने में 9 11 हो गइल बड़ा हो गजबे इंसान मिल गइल न ये देर बुआ का आज काम चला दिन रहुए हम काम चला दी हां बा मर्द हमरा भी नहीं खे हमरा भी रही त तारा के होती हां जी हमर भौजाई ख से खत्म गो से गाय बैसन तान के सुत रहली सन हम कहले कि तू ही काम चलेबू चाय नाश्ता से भेंट करैबू रवा दे दी हमरा के दे दी हां हम काम चला ली लो दी मार दे कहीं का लो आ चली रहू जा चीनी चाय लेके आवो आ तो बनावल जी कैसे माचिस बार दी हो पागल हो सब तो सामान घरे में बा चलो तब दुकाने पर पी ले जा दुकान पे चले का आ देखो चाय बिस्कुट पेट भर खाइल जाई आ बम बम रहल जाई आ जदी बुरा मत माना तन कि हम सोच गइल गलत है से तो चलो तब चलो देखी जा ना कबो रवा कुछ घटल होई बढ़ल होई तो कबो हम रवा कहले हो कि नहीं ना देबो जान तोड़ू हम दुकान के चाय ना पीना ऊ ससुरा पानी डाल के आ थमा देलो सो ना 5 रुपया बना लेलो सो ना हो गुमटी वाला है ना उ बढ़िया कड़क चाय बनावेला ऊंट के दूध के चाय पियावेला वही चक्कर में बारू ऊंट के? हां पाउडर बनावेला के अमूल गोल्ड ये देर हम नहीं जानता वही के बनावेला वही के बनावेला दूध ना मिलेला आ चली कुछ हो के बनावत है जब काम चलावे के बाद गोल जरूरी बा जब जरूरत है तो वो मजा देला वो ठीक लागेला चाय हाँ। ओकर मस्त लागेला चाय चलो आबो चल चल कहां मा लो जा तनी इनके नेवान करावे निवान करावे हां हां तो रोज भोर ही भोर निकल जाती है दुकान देखावे जतर लही केतना बन ठन के एकदम तैयार बिया हमका सुतले छोड़ देले है अपने निकल गइल है भोर ही में आज इनकर उपास बाटे आज लगौले नहीं खी ई का कहते रे का कहतन ठीक है ना कहतनी अब ताला मार के चल जीबो तू तो कैसे लगोई हन अरे ससुरा कहिया दे दे खोर रठिया हम बहुत आसारा से नहीं कि चलो तनी भौजिए के जाई खूबे सधाईब आ तब घरे जाई जी अब हम काम पर ना जाई अब हम घर ही रहब देखत तू कैसे सधा अरे मत जब बनले नहीं खे त का सधाईब चूल्हिया उपासे बा एकरा में लागल होइए नहीं खे आग खाना के कहते तो रे पहुंची के कहतनी हम कहे कि हम मौगिए के कहते चुपचाप रह न मर दे हमार बियाह ना होई का कि तोहरे मेहरारू के है मैं नहीं हम नहीं कि चलो गांव घर के भौजाई बड़ी चाय नाश्ता बनवले होई हन कहां टोस्ट खाई निकल जतई रे कहां निकल जतनी ले आइचा भी चल जतली मकावड़ा मारे देहिया बना दे तार हम खुजल तो देखी सुबह सुबह घूमल कहां गोरी मकान में हम रोड पर घूमे करें तो ए भौजी हम जा तनी ए देर बाबा दुकान पर चाय पी ले अब जाए तो छोड़ हटाओ जौन भइल तौन भइल जाई हमार जो तोरे खराब बाटे खाना वाना बनाओ तो नहीं आके खा जाई जतरा खराबे रही जी सब दबाव चलता है तो चाय पिए ए मर्द हम कहलो हई कि हमारा घर भौजाई मान जान नहीं किस करत त के जन फलाना में भौजी चाय बनवले होई तो मिल जाई हां हां यानी करे मेहरा कहे एक बार चाय पिए अरे भैया कबो हमारो घर चाय पी ली हो हमरा जब तारा घर चाय पिए आपन मेहरारू के हाथ चाय पियाई तार के कौन बात नहीं के देर बाबा? गाना बिया होई तो हिया की बन अपना मेहरा हां पियाई पियाई एकदम मर्द बढ़िया आदमी हवा तारा वाला चुआ चाय बनी बना के पिया इनके हां जाई भवा के हाथे लड़ तो चुगावे चाय ना पिए जाइबो चली कौन हाथ से थोड़े धराई जा दीजिए जाई कप में लेके आई प्लेट थमा दी अरे भवा पतो तना जल जाला जी चलते जा हाँ घर में भवा पतो रही से तो दूसरा कोई लेके मांगी कि भवा ये पतो ये से मांगी आ देखी ला मेहरानू है यहां चमका अच्छा बताओ तुम तारा घर में भवा रही सब मेहरारू चल जाई नहीं तो के करे ले मंगबो
जे रही करे से ना देखा बात हम ओरिजिनल कही ना समझे में फेर होला हम जा तनी ठीक बा आज ले तनी तू घुमल कम कर दे खाए पानी बनाते नहीं हम उपासे गइल नहीं हां त घरे में रहल मोटा दी तो उठा के बैठाई मोटाई भी तू सुनी चली साग खोट के पहले लेके आवल जा साग खोटे? हाँ दाल भात सब्जी साग बनी चली चली तो पहले चल काम के ना काज के दुश्मन अनाज के